जागरण में आइल बा, सभे अपन हाथ उठा के एक बार प्यारा सा जयकारा माई दुर्गा के लगा दी। सभे प्रेम से बोली दुर्गा मैया की। मैया आ गइल बड़े आ तरह तरह से भक्तगण स्वागत में जुट गइल बड़े। यही का एगो भक्त अपना मेहरारू से कहत रे, का कहत रे कैसे कि अपना मोहलिया से निकल अपना मोहलिया में से निकल सबके मोहले, अपना मोहलिया में से निकल सबके मोहले। खीरा खावा खाला भाई लगा के आरी तैयारी कुछ पहिल नहीं। खीरा खावा खाला भाई लगा के आरी तैयारी कुछ पहिल नहीं। सबके अलग अलग भाव होला। यही भाव में हमार भौजाई भैया से कहत रहली हो, ए राजा जी, तो भैया कहलन ह कि का हो, तो देखी ना कितना भाव में और कितना प्यार से कहत रही कि पूजा के कल तैयारी आई गईली हो देव के दुलारी। आई पूजा के कल तैयारी आई गईली हो देव के दुलारी। बेल काम करो, बेल काम करो, आईली को के सेरावा सवारी स्वागतम करो। आईली को के सेरावा सवारी स्वागतम करो। ए मास्टर, हमरा कहे के बा कि जितना लोग अपना सर में गमछा बंधले बा, सब लोग एक बार खोल के लहरा दे और तनी बता दे कि मैया रानी कौना चीज पर झूला झूलेली, कौना चीज पर। एक लमर आजा कि झूमेली झूम झूम हरी हरी नीलिया। अरे जिया बे झूमेली झूम झूम हरी हरी नीलिया। ताही पया गइली साग बहेलिया। बहेला पुरवा झुमेला पतैया, बहेला पुरवा झुमेला पतैया। झूलेली हो झूलेली झुलवा लगाई मोरी मैया। झूलेली झुलवा लगाई मोरी मैया। झूलेली झुलवा लगाई मोरी। एगो बात बताओ, ओ बड़ा से बोलो तारू, पूजा पाठ में जान तो बाड़ू जे का लागेला? सब जानता ने दिया ढक्कन गाई। ऐसे ना चलता जाके बताओ, पैसा ले ले बाड़ू है थोड़ी।